हो 5000 रुपये बघा. हाँ बा काहेला ना जरूरी काम बा. ठीक बा देता नहीं चल है पैसा समय से लौटा दे हमर. ठीक बा. रउआ जब भी जरूरत पड़ेला तो हम ये काम आवेनी, लेकिन रउआ नजर में हमर तनियो से वैल्यू नहीं. हमर पैसा कब दे? दे दे. जल्दी दे दे. बैठ के मोबाइल देखो तनी. हमर पैसा कब दे? दे दे. दे दे.